जम्मो संगवारी मन ला हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के गाड़ा गाड़ा झारा झारा बधाई हे अउ अब्बड़ अकन शुभकामनाएं हे। अउ हरेली में का का होथे, हमर का का परंपरा रथे, तेला आप मन ला दिखाहूँ। सबले पहली हमन ह करथन नांगर मन के पूजा, जो हमर खेती खार में यूज होथे ना, तेकर पूजा करथन हमन, तेला आप मन ला दिखा, ठीक है। हमर सियान मन ह अभी पूजा करत हे दे। भैया, तुमन ह एकर पूजा काबर करथो? हमर भगवान है। भगवान है? हाँ। का नाम है भगवान मन के? गैती नाम है। हाँ। अउ रे? नांगर, नांगर, कुदारी। कुदारी। अउ एमे का का चढ़ाथो तुमन ह? एमे? पूजा करे के बेर। एदे चीला रोटी चढ़ाथन। चीला रोटी? हाँ। अउ? अउ ये मही ल चढ़ाथन। मही नोहे बे, पिसान हे। मही नोहे। अउ टीका लगा हो त नहीं लगा हो? ये देख लगान हर झन में तो दिखत नहीं है। हाँ, ठीक, ठीक, ठीक। तो सुन ना, हाँ। ये माटी कदे कदे चोरा के लाथो तुमन ह? वहाँ दे हाले चोरा के लाथन। मतलब चोरहा किसम के आदमी हो। अरे, चोरहा मत ना, तेरा दिख दिख गई हूँ यहाँ। तो संगवारी हो, हमर पहली परंपरा रथे, हमर जो खेत खार में यूज होथे, ते धो मांज के ओकर अच्छा से पूजा करना। और सब चीज तो ठीक है, पर हमर दादी ह फुसनई ने नहाए नहीं अभी तक, और पूजा वूजा कुछ नहीं करे, देख ले रहा दे, कुछ नहीं करे। कैसे हो? अतिक बेले का करत है? सुबित्ता नहा खोर के हूम दूँ रे। हूम देबे। सब अब वो पूजा करे के बाद पारी आथे खाए पिए के। देखा तो एकदम एक से एक बनथे हमर घर। देखो, ये दे पूड़ी बनाथे, हमर चाची पूड़ी बनाथे। अब ये दे बड़ा बनी, ये दे, अब ये दे पूड़ी निकलत हे ताजा ताजा। अब ये दे मनी चपकत हे। बाकी ये दे खाए के इंतजार में मन बैठे हे मन ह, खबड़ा मन ह। चीला ली कर बैठे बैठे पूजा करत करत दबात हे। अब मुंह दिखाए थी। वो दे खावत हे, अब ये एती च्यवनप्राश ला खा खा के। अरे राम। भूख लगत हे तो च्यवनप्राश ला खा खा के। भूख लगत हे तो कोटना के पानी पीने लेते से, कोटना माड़े हे दे। पीने ले, बुखार हे कहा दे मार। हैं? ऐसा कर बुखार ही पी लेती। संगवारी हो, हरेली तिहार में अउ का का होथे, आप मन ला दिखाबो, जब तक बने रहो मन से। जय जोहार। ये मन जात हे खाए के मांगे के, हमर घर बने त नहीं बने कोई। हगरा मन के इंटर हो गए, सब घर पूड़ी उड़ी बनत की के मन छानबीन करत हे। जाना भाई, कति हे ते? ये पूरा प्रोसीजर चलत हे अभी। ए, गोल्डी। संगवारी हो, हरेली तिहार के दिन हमर खेत खार मन कतना हरा भरा दिखथे, आप मन देख सकत हो। ये देखो, सब तरफ पूरा हरा भरा, हरा भरा लगत ना। खड़ा हो, जल्दी खड़ा। हाथ पिरा रही है। अरे बाप रे, आगे देख लो, देख लो। संगवारी हो, हरेली के सबसे पहली, सबसे अच्छा मजा गेड़ी चघे के, गेड़ी चघे। ए, कौन कौन ला गेड़ी चघे लाथे तो जल्दी बताओ। ए, टेटू ला। साले। अरे बाप रे। अरे मैं चढ़ के बता, बट। ए, ले गाओ, मजा मिला। ये मैं चढ़ ली। इधर। अबे, तेरे वाले वही रे। मैं काबर धरूं? नहीं, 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 नहीं। चल, चल, फिर से चल, फिर से चल। रोना नहीं है, फिर से चल, चल। फिर रोवा थे। साले खुद मान ले, रोते। अब मैं गेड़ी पे मारूंगा। फिर रोना नहीं, जा, दूसरा ला, जा, छोटा वाले का। एक दूसरा। ए। संगवारी हो, ये तो सब गेड़ी पे नचावत हे। डिंग, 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 सब चढ़े। अभी भी, नाली टूट। ए, चल, चल, हाथ पीछे। चलो, जल्दी आ। आ, जल्दी आ। मैं मर गयो। रोनहा हा गेड़ी चढ़े बर रोवत हे। अउ नी मिलत हो रे। एती देख तो। मार पीस के। जावे दे, चढ़ा जाओ ला। जा चढ़ा। ले चढ़ बट्टे, बोले तेरे को हाथ को खींच लूंगा। दोस्त भाई। अब एक घाव। हेलो। दोनों भाई महाभारत हो गए। गेड़ी तिहार के दिन। जा, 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 चढ़ जा। दे, दे, ओला दे रे। ओला धरते हैं। कदे म चढ़बे? हम चढ़बे? एमे नहीं चढ़े, छोटे वाले में जी। दोनों भाई महाभारत हो गए एकदम चालू। ओए दुर्योधन हे। ते मंदोदरी हरस। चुपचाप रहो। चुपचाप, चुपचाप कहाथे। अब ते पहले चुपचाप रहा। हाँ। ते देख, ते देख। मोबाइल में फोड़ूं। ले तो, ले तो। ए, 50,000 के मोबाइल हे। वर, वर, यही तोला। वाह। हाँ, चढ़े वाले नहीं आया। ले तो, ले तो, ले, फोड़ ना, ले ना। ले फोड़। ले ना फोड़, ले। फोड़, फोड़, ले फोड़। ले फोड़। अरे बाप रे, अरे ले, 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 ले। ये मन ला गेड़ी सिखा के प्रैक्टिस चला दे आज। चला एतिया। चल। फाइनली, हमन दोनों गेड़ी सीख गे, तेकर ले ताली अउ 1000 भेज तू। अबे मन टूर्नामेंट में जा सकथे गेड़ी कूदे वाले में, तेमे दिकर गोड़ हाथ टूटी। दोनों भाई मन ह गेड़ी चघे सीख गे हे। अउ एकर मैं दिखाहूँ, बहुत जन हो के सिखात मोहले पे कंजर लगे, मोर हाथ में पिरात, मैं छोड़ देतो खड़ा। ऐसे गीत हे एक नंबर, मजा आथे। ए, संगवारी हो, एला कहूँ मारू। कुछ 1000 नहीं होना चाहिए। प्रणाम करत। एक बार प्रणाम करत करत कैसे फंस। देखो, इसका प्रणाम देखा, समझ में आया? कुछ डिप्रेशन हो रहा है ना यहाँ पे, क्योंकि गुड बाय। आज पागल हो व्लॉग करे बर उतरे हे, वो कुछ भी कुछ बोलथे, पागल वागल असन कुछ भी बोलथे, तो कुछ बोल सकता, बोल सकता। ये मैं पागल है, गाड़ी चढ़ने आता है तो ज्यादा बकता रहता है। और देखो ना, मेरे को पूरा गधा बोल रहा है, आता नहीं गाड़ी चढ़ने। और ये पहली चढ़े नहीं पा रही, सभी पर देखे हैं। गेड़ी सीखे के काम खतम हो गे अउ सीख गे। अब कल से हमन टूर्नामेंट में जाबो, तब तक हमन ह, जब तक पहला नहीं लाबो तब तक गेड़ी नहीं छुअन अब, ठीक है। अब हमर भाई मन सीख गे, कोढ़िया मन ह, सबो झन हे, कोढ़िया भाई मन सीख गे गेड़ी। ए ह गेड़ी चढ़े ला आए नहीं एको कन, अउ रोथे अपन रे पपो पपो, ए हरे रोना। चल, चल। अउ अरे हरेली तिहार में एक बार बुखार हो गे, तबो ले मस्ती करे नहीं छोड़त हे। अउ ए हरे रोना, देख सकते हो आप, मने जहाँ भी मिली वहाँ भी चॉकलेट वाकलेट मत दू, काबर ललचट्टा हरे एक नंबर के। देख सकते हो, एकर नाम ईशान साहू, अउ एक नंबर के रोना हे, अउ गेड़ी चढ़े नहीं आए, अउ रोना हे। काला देखथो भाई, भाई, काला देखथो? पान ला देखे, मैं खाए करे, तुम बता, कैसे खाना है? देख। तो, धर ना भाई, तो यार, तुमन मन बने। छोड़ो वैसे, छोड़ो। पान के सही उपयोग बतात हूँ, पान ला चढ़ाथे पूजा करे बर, पर हमन ओकर अलग यूज करथन, बतात हूँ। पान खाए मुंह नहीं अभी। खाए पान, वो खाए मत खाए। इधर क्या? ये। अभी कत्था वत्था ला बनाहूँ ना, चिरक डरहू। कोन कोन मन अपन घर के इसने पान ला, इसने पूजा पान ला, इसने खाथो बताहू मन, ठीक है? बोल गेड़ी भगवान की, बोल हरेली मैया की, बोल छत्तीसगढ़ महतारी की, बोल टोनी मैया की। तो संगवारी हो, हम निकल चुके हैं गांव के भ्रमण में अउ हरेली तिहार में पिए खाए बर हमन निकल चुके हैं। अउ रुसांग मन ह पीही दारू, आए पानी। झूठ नहीं बोलेगा। पूरा एक झन कहाँ हे बुखरहा? आले हो। अउ हम मोर संग जुड़ चुके हे दू झन पागल मन हा, आप मन देख सकथो, जे मन ह पिए खाए हावे, अउ सियान बैठे मोर संग दू झन मन हा, तेला देख लो। अउ ई मन हरे दुष्कर्मी इंसान। अरे दादा, मैं नहीं करने का। ईशान, ईशान, बे मत ना, हला मत, साले, ई जगह चिन्नी पड़ जबो फेर। ईशान, ईशान, भोकवा। कुछ बोलना चाहत हस तें? हैं? कुछ बोल सकत हस, डाहन देख तो। बे पिलवा दी दे। संगवारी हो, हमन निकल चुके हन गांव भ्रमण में। हर एक दिन बहुत, मतलब, माहौल रथे, पर ए साल नहीं दिखत उतना ज्यादा माहौल। बस खेत खार मन मस्त हरा भरा। देखो, पूरा हरा भरा सब चीज हरा भरा दिखत, पर ये टुरा मन ला देख, टुरा मन ला साले कैसे दिखे। संगवारी हो, हमन हरेली में जितना परंपरा होथे, जो कुछ होथे हमर गांव में, हमर छत्तीसगढ़ में, तेला आप मन ला दिखाए के कोशिश करे हंव। अउ कोनो त्रुटि होइस होही, तेकर लिए माफी चाहूँ। अउ रुसांग, ईशान, हमर संगवारी मन ला एक बार हरेली तिहार के बधाई दे दो। आप मन ला हरेली तिहार के बहुत बहुत बधाई। तो एक बार फिर से संगवारी हो, हमर व्लॉग कैसे लगिस तेला कमेंट में जरूर बताहू, अउ हरेली तिहार ला कैसे मनाए जाथे अपन तरफ से कुछ बताए के कोशिश करहू। अउ एक बार फिर से बोलना चाहूँ, आप सबको झन ला, हमर तीनों झन, हमर वीडियो परिवार डहन ले हरेली तिहार के, गेड़ी तिहार के बहुत गाड़ा गाड़ा, छारा छारा बधाई हे। अउ यही कहते हुए अपन वाणी विराम देत हंव। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़। मैं आगे बढ़ के नेता बनहूँ, तो वोट दे बर मत भुलाहू। तो मिलथन नेक्स्ट वीडियो में। नमस्कार। जय हो।